थ्व कार्यक्रमया प्रमुख अतिथि नेपाल मजदुर किसान पार्टीया केन्द्रीय सचिव कामरेड प्रेम सुवालज्यू, कामरेड उपेन्द्र सुवालज्यू, अनि महिला नेत्री अनिता जजालीज्यू, थन सकलें उपस्थित जुयाच्वंपिं किसान, मजदुर, अले व्यापारी, साहु महाजन, पत्रकार साथीहरू। झीगु देशय् प्रजातन्त्र, लोकतन्त्रया निंतिं फुक्कं जनतात मिले जुयाः संघर्ष यानाः प्रजातन्त्र नं वल, लोकतन्त्र नं वल। तर झीगु देश झन झन कमजोर जुजुं वंच्वंगु दु। झीगु देशय् विदेशीतय्सं हस्तक्षेप यानाः यक्व यक्व सिमानात तिलाः तिलाः वयाच्वंगु खँ छिकपिन्सं न्यने दये धुंकल। अले मालसामान न्याःसा फुक्कं थिके जुये धुंकूगु दु। अड्डा अड्डालय् वंसा भ्रष्टाचारत यक्व बढे जुये धुंकूगु दु। थ्व झी फुक्कसिनं अनुभव यानाच्वनागु खः। थ्व लोकतन्त्र प्रजातन्त्रया छगू बदनाम खः। अले भ्रष्टाचारिता संरक्षण याइपिं राजनैतिक पार्टी सत्ताय् वंपिं खः। थ्वमिगु अनैतिकता खः धकाः थ्व प्रमाणित नं खः। पासापिं, झी समाजय् जन्मे जुयाबलय् झी फुक्कं थःथःगु परिवारय् थःथःगु मांया प्वाथं झी जन्मे जुयापिं खः। मांया प्वाथं झी थ्व समाजय् जन्मे जुयाबलय् झी फुक्कं नागःपतिं वयापिं खः। जन्मे जूबलय् सुनां हे सम्पत्ति ज्वः वःगु मदु, बैंक नं ज्वः वःगु मदु, बुँ नं ज्वः वःगु मदु, अले छेँ बुँ नं ज्वः वःगु मदु। तर झीगु समाजय् यक्व यक्व धनीपिं गय् जुल, गय् गुलि मनूत नये मखंक दुःख सियाच्वंसां गरिब गय् जुल। थ्व विषय झीसं बल्लाक वाःचाय्के मते च्वं। थ्व खः झीगु देशया व्यवस्था, झीगु देशया संविधान, कानुन, थ्व सामन्तवादी व्यवस्था धुंकाः पुँजीवादी व्यवस्था वल, दलाली पुँजीवादी व्यवस्था जुल। थ्व व्यवस्था सञ्चालन याइगु राजनीतिक पार्टीया नेतातय्सं गलत किसिमं सञ्चालन याःगु जूगुलिं झीगु अवस्था थथे दुःख जूगु खः। अय्‌जूगुलिं झी फुक्कसिनं थ्व वाःचाय्के माः कि झीगु गरिब जू, झी धनी जू, धनीपिं मनूत न्हापा धर्म यानाः वयाः धनी जू थ्व खँ मखु। तपस्या यानाः वयाः धनी जू थ्व खँ मखु। अले गरिबतय्सं दुःख स्यू, नये मखांगु न्हापा पाप यानाः वःगुलिं मखु। थुकिया दोष छगू हे खः कि झीगु देशया व्यवस्था, संविधान, कानुन। अय्‌जूगुलिं थ्व गुबलय् तक थ्व शोषण दइगु संविधान, कानुन दइ, अबलय् तक झीगु देशय् शान्ति नं जुइ मखु। अन्यायाचार जुयाच्वनी, उकिया विरुद्धय् संघर्षया निंतिं चाहे किसान जुइमा, चाहे मजदुर जुइमा, चाहे च्याच्यालं व्यापार यानादीपिं साहु महाजनत जुइमा, देशभक्त पुँजीपतित जुइमा, सुं नं देशभक्ति, देशया माया दुपिं सारा नेपाली जनतात छधी जुयाः संघर्ष हज्याये मफुतले झी जुइ हे च्वनी। छाय् झीगु देशय् थौं विभिन्न जातया नाराखं, जातया संघ संस्थाखं आन्दोलनत सुरु जुयाच्वंगु दु। छाय्‌धाःसा नेवाः जात धाल, ज्यापु समाज धाल, विभिन्न जातया खँखं झी गुलि नं आन्दोलन हज्याः वयाच्वंगु दु। वास्तविकता छु? छिकपिन्सं बल्लाक याये दयेफु। नेपाल मजदुर किसान पार्टीपाखें 2043 सालय् राष्ट्रिय पञ्चायतय् जितः छ्वःगु खः, भक्तपुरयापिं जनतातय्‌सं। राष्ट्रिय पञ्चायतय् झी थ्यंबलय् आना विभिन्न क्षेत्रं वःपिन्सं थःथःगु भाषां नवाइ, अले झीसं नेवारी भाषां छकः झीसं नवाःगु दु। छिकपिन्सं याद दयेमा। राष्ट्रिय पञ्चायतय् नेवारी भाषां झीसं नवाः धाल झीत निलम्बन यायेमाः धकाः झीत उबलय् विरोध याःपिं नं दु। अझ विरोध याःबलय् झी नेवारी भाषां नवाः धाल झीत गु विरोधी गु मनूत समर्थन याइम्ह सु सु ले? काठमाडौंयापिं नेवाःतय्‌सं झीत विरोध याःगु दु, स्वयादिसँ। अले व ज्यापु समाज गन वना, नेवारी भाषां गन संघ संस्था चले याःगु गन वना? अय्‌जूगुलिं छिकपिन्त जिमिसं धाये, नेवाःतय् जातया दुने नं वर्ग दु, शोषक, शोषण, शोषित दु। मजदुरतय् नामं मजदुर संगठनया मजदुरत शोषण याइपिं मजदुर नेतात नं दु, किसानत शोषण याइपिं किसान नेतात नं दु। छाय् झीगु देशय् सु जमिनदार खः, सुयाके धिबा यक्व दु, अपिं हे किसानतय्‌म्ह नेता जुइ। सु मजदुरतय् ऐन, मजदुरत शोषण यानापिं ऐन दय्‌की संसदय् पास याइ, अझ संसदत कानुनत पास यानापिं सहयोग याइपिं राजनीतिक पार्टीया नेतात, मजदुर नेतात नं दु। अय्‌जूगुलिं गु पार्टी ठीक, गु पार्टी बेठीक धायेगु खँ झी जनतातय्‌सं गय् नां व दुरुव गय् छुट्यायेगु खः, छुट्याये मसःतले झीसं दुःख सीतिनि। थ्व विषय छिकपिन्त थज्याःगु छुट्याये निंतिं झी फुक्कं जनतायात जिगु अनुरोध खः। अवय् थौं थन झी गुथि जग्गाया विषय थाकु खँ जुयाच्वंगु खः। अले छिकपिन्त जिमिसं छु धाःसा गुथि जग्गा धायेगु गय् दत? थ्व विषय झीसं चाय्‌के माः। खयां गुथि जग्गाया विषय जिं नं फुक्कं मस्याः उकी, जिं नं फुक्कं मस्याः। तर जिं सियागु किसिमं झीगु समाजया विकासया क्रमय् झी मनूतय् बस्तीत बढे जुजुं वःगु टाइमय् झीत आवश्यकता बढे जुल। छाय् झी नां त्वने माल, हिति दय्‌के माल, बंगचा दय्‌के माल, तुंछि दय्‌के माल, त्वनेत फल्चा दय्‌के माल, अले द्यःत स्थापना याः हल, अले व द्यःया नामं झीसं गय् संरक्षण यायेगु जग्गा जमिन तयेगु अन सुरु जूगु खः। गय् नेपालय् जक मध्ये न्हापां स्थापना जूगु चांगु नारायण मन्दिर खः, झीगु भक्तपुरया चांगुया द्यःगः खः। इतिहासय् थ्व हे खः नि, नेपालय् जक मध्ये न्हापालाक स्थापना जूगु खःसा थ्व दत्तात्रेय मन्दिर अमेरिका पत्ता लगे मजूगु टाइमय् निर्माण जूगु खः पासापिं। थ्व इतिहासय् थ्व हे खः नि। अय्‌जूगुलिं झीगु नेपालय् पुलां पुलां इतिहासत, पुलां पुलां मठ मन्दिरत, द्यः, फलिचा, पुखूत, थ्व यक्व यक्व झीत विकास जूगु दु। यक्व यक्व झी दातातय्‌सं, झी यक्व यक्व पुलांपु झी बाज्यापिसं छुं मठ मन्दिरत छुं नं थःगु जग्गा तयातल कि, द्यःया नामय् तयातल कि, जात्रा चलेत तयातल कि, अले पौवा पाति जोगया निंतिं तयातल कि दु, हितिचा तयेगु, बंगचा दय्‌केगु, अज्वलत नं बुँ तयातःगु यक्व हे दु। गथे झीगु पुखू दय्‌केत तयातःगु यक्व दु, जस्तै झी विभिन्न भक्तपुरय् नं पुखूत दु नि। छाय्‌धाःसा झ्वःखुलय् नं दु, अले नं कमल विनायक नं मिथाय् नं दु, थिमि थिमि नं फुक्कं नं दु। अले गुलि नं पुखूतय् अन छेँ बने जुयाच्वंगु दु। थ्व अया न्हू थ्व कानुन पास जुल धाःसा गलत किसिमं अज्वः सार्वजनिक पुखूत निजी यंगः तयातःगु अज्वः फुक्कं बदर जुइगु दफात नं दु। स्वयादिसँ, थ्व विषय वाःचाय्‌के माः। अज्वः मनूतय्‌सं थन थज्वः आन्दोलनत ग्वःलि यानाच्वना धकाः झीत लगे जुयाच्वंगु दु। थ्व विषय झीसं वाःचाय्‌के माः। न्हापांनिसें गुलि नं विभिन्न मठ मन्दिरत गु झी दातातय्‌सं, झी बाज्यापिसं, यक्व न्हापायापिसं गु बुँ तयातःगु खः, व बुँ बचय् याये निंतिं झी अनिता जराजुं छिपिं नं धाये धुंकल। अझ व स्वयां नं न्हापा न्हापा हे झी लिच्छवि कालया समय जुइ फु, झी मल्लकालीन युगय् झी नेवाःतय् समय जुइ, गुलि नं मठ मन्दिरत निर्माण जुल, अज्वः यक्व यक्व जग्गा जमिनत तयातःगु दु। अज्वः जग्गा जमिनत यक्व तयातःगु गुलि नं जग्गा जमिनत न्हापायापिसं गुलिसिनं आखः च्वये मसल, लिखित रूपय् च्वये मसल का, धर्मया नामं थ्व थुगु द्यःयात का धकाः तयातकल। अब नापी वल, नापी वःगु टाइमय् चलाखम्हेसिं व नानेतल, अब गुथिया नाम मच्वकल, गुलिसिनं चाहिँ व जग्गा नाये बिये धुंकूगु नं दु, स्वयादिसँ। जुजुं जुजुं थः बाज्याया नामय् जुल ति, बौया नामय् जुल ति, थौंकन्हय् बाज्या बौपिसं तयातःगु दत, छय्‌पिसं चत्त यात धाःगु थ्व खँ यक्व यक्व प्रचार जुये धुंकूगु दु। अय्‌जूगुलिं थज्वः किसिमं गुथि गाना जग्गात गुलि नं फुक्कं निजी गुथि जुइमा, सार्वजनिक गुथि जुइमा, थज्वः किसिमं रेकर्ड मरु, रेकर्ड मरुत फुक्कं अज्वः किसिमं जुये धुंकूगु यक्व दु जुयाच्वन। अय्‌जूगुलिं जिमिसं छगू हे धाये, सरकारया राजनीतिक पार्टीत यदि गुथि जग्गात फुक्कं बन्दोबस्ती याःगु तयातःगु दातातय्‌सं बचय् याःगु फुक्कं लिखित दःसा लिखित, मरुसा व फुक्कं लिखित मरुसा गय् जुइ मत, न्हापा गय् जुइ व स्वया सुं चाचात गन बुखँ चले जुइ त रेकर्ड दइ। अज्वः छानबिन याः, अज्वः गलत किसिमं व्यक्ति याये धुंकूगु फुक्कं छानबिन याः स्वसा अज्वः पत्ता लगे याये माः धाःगु जिमि चाहिँ आह्वान खः। न्हापां तुं गुथि जग्गा कमय् च्वंगु किसानतय् खः। किसानतय्‌सं नापी वइ टाइमय् बाली पुले मवया छिकपिन्त जिं धायेत्यने माले, जिस्व थां थाकलिपुं दाइकिजापु किसानत दु। अले झी मेमेपुं नं बाली दुकाये नइपुं झी दाइकिजापु नं दइ। छिकपिन्त जिं छगू हे धाये, 1980 सालय् गुलि दर्तावालातय्‌सं बाली दुकाइबलय् गय् हे दुकाये च्वं, थ्व छिकपिन्सं याद दइ मखु। 1980 सालय् दर्तावालात धाःगु बिचय्‌पुं जुल का स्वयादिसँ। गु कमाइमा किसान बुँइ दुःख सिया ज्या सनेमा जुल। व उ इलय् गु छपिखे समय वा प्यं दःसा स्वम्हलि वा सइ, हुंका लुकुन्द बलाको थज्वः थासय् प्यम्हलि सइ जुल। तारे तारे सा गनं न्यंम्हलि, गुसं पाखे जुइ मखु। अय्‌सां नं अबलय् बन्दोबस्त छु ले धाःसा 37.5 पाथि 80 सालय् मा दर्तावालात बाली पुले मखु, स्वयादिसँ। 80 सालय् पुं दर्तावालात बाली पुले माः, गुथिसां गुथि पुले मखु, गुथिं पुला काइ जुल। अले 80 सालय् मा दर्तावालां 80 सालय् मा दर्तावालां काइ जुल। अले थ्व मठ मन्दिर यायेगु मठाधीशत अमित नं पुले माःगु दु, स्वयादिसँ। धायेबलय् दुःख सिया नइम्ह छम्ह किसान खः, परिश्रम याइम्ह किसान खः। अले उकिया गुथियाम्ह मुख्य जग्गा धनी स्वया गुथि खः। धायेबलय् बिचय् च्वंम्ह 1980 सालय् मा गु पाखरा म्ह्वय् दय्‌कूगु बिचय् मा म्ह्वय् खः, व ज्या सनेमाः खः, 37.5 पाथि दुकाइमाः खः व। 37.5 पाथि वं वा कायेत न्यंम्हलि वा ज्वं वंसा जक बल्ल गाइ खः। स्वयादिसँ, मखुसा गाइ मखु खः। अय् किसानतय्‌सं वा पुला नये माः। अथे जुयाच्वंगु समय जुजुं 2021 सालय् भूमि सुधार वल, छिकपिं याद दु खँ खः। 2021 सालय् भूमि सुधार वःगु टाइमय् छय् परिवारय् गुथि जग्गा नं दु, अले रैकर जग्गा नं दु। दाजुकिजा बिस्कं च्वना, छम्हसित गुथि जग्गा लात, छम्हसित रैकर जग्गा लात। रैकर जग्गा लाःम्हसिया किसिम अनुसारं 23 पाथि, 18 पाथि 6 माना, अथवा 13 पाथि 8 पाथि पुले यंकल का धकाः किसिम अनुसारं। तर गुथि जग्गा कमय् च्वंम्हसिया 37.5 पाथि गुथि संस्थानय् अथवा थुकथं मठाधीशतय्त पुले माःगु, 1980 सालय् दर्ता वयात पुले माःगु दु का। धायेबलय् छगू तुं देशय्, छगू तुं समाजय्, छगू तुं परिवारय् थज्याःगु किसिमं भेद वल का गुथि जग्गाया विषय। अले थ्व मिले मजुल, थ्व गुथिया, थ्व मिले मजू, अले कोर्टया व्यवस्था समान जुइमाः धकाः झीगु नेपाल क्रान्तिकारी किसान संघया झी पुलांपु झी पासापिसं किसान संघ गठन मजूबलय् सिं थुकिया विषयय् संघर्ष याःगु खः, आन्दोलन याःगु खः। अबलय् आन्दोलनके भाग काइपिं, जनसभाके भाग काइपिं पासापिं थ्व खँ याद दइम्ह, तर झीगु खँ सुनां हे सुनवाई मजू। जुजुं जुजुं आन्दोलनत हनेवान, आन्दोलनत यक्व बढे जुजुं वंगु टाइमय् बाध्य पडेर 2029 सालय् सिं कोर्ट समान जूगु खः। स्वयादिसँ। गुथिया ऐन छकः अन संशोधन जूगु खने दु का। 2029 सालय् सिं 21 सालमा भ्वय् नं स्वतः गुथि वंगु बालीपु वाले वो। किसिम अनुसारं अथवा प्रचलित कानुन अनुसारं, भूमि सम्बन्धी ऐन अनुसारं धकाः धाःगु खः व, स्वयादिसँ। उकिं यानाः मठ मठय् बाली दुकाइपिं मनूत 37.5 पाथि दुकाः नइपिं अपुनं ज्यात मठाधीशत। अले अनसं दुकाः च्वंगु नं कानुन बमोजिम जुल, 23 पाथि जुल, 18 पाथि 6 माना जुल, 13 पाथि जुल, 8 पाथि जुल का। उकिं नं मठाधीशतय् छगू तंप्याः वल का, रिस वल का, स्वयादिसँ थन। ज्यासः नये म्वाय्क दुःख सिया नइपिं शोषकत, मठाधीशत, देशयापिं सामन्तत का, स्वयादिसँ। थन हे छ्वये मथ्वयापिं मठाधीशतय्सं गुथि जग्गा रैजन याःपिं किसानतय् बुँ थ्वकेत मुद्दा याःगु नं इतिहास दु। स्वयादिसँ। तर व मुद्दा याःगुलिं किसानतय् त्याःगु नं दु। अले थज्याःगु किसिमं गुथिया बन्दोबस्त गु हने वंच्वंगुलिं जब 29 सालय् कोर्टया समान जुल, अले 80 सालय् दर्ता वालातय् भचा नये मखन, अमि तंप्याः वल। अले अज्याःपिं मठाधीशत, अज्याःपिं 80 सालय् सामन्त ज्यासः नये म्वाय्क नइपिं फुक्कसिया दबाबं पञ्चायतं उबलय् 2033 सालय् गुथि ऐन दय्कूगु का, स्वयादिसँ। 2033 सालय् गुथि ऐन संशोधन जुइ धुंसां व गुथि ऐनके व्यवस्था छु दु धाःसा, 1980 सालय् मां जग्गा वालात थकपति रैजनया अधिकार नं अघि ब्यूगु दु, तर शहरी क्षेत्र घोषणा यायेत थासय् 2 खण्ड 80 सालय् मां दर्ता वालात 1 खण्ड म्वयेत धकाः उकी व्यवस्था यायेत धकाः। तर झीत भक्तपुरय् लिकाःबलय् प्रचलित कानुन अनुसार नगरया 3 खण्ड जग्गा 80 सालय् मां दर्ता वालात लिकाःगु जुयाच्वन, 1 खण्ड म्वयेत। झी चांगुवानय् ला झी ब्यासियापिं झी सुवाल पासापिं जग्गा लिकाःगु स्वयादिसँ। व जग्गा लिकाःगु झीसं सेसा थ्व 33 सालया गुथि ऐन थ्व किसान विरोधी जुल, थ्व मिले मजुल धकाः झी उकिया विरोधय् संघर्ष याःगु खः। संघर्ष याः आन्दोलनके न्ह्याथाय् व संघर्ष जुइ, नारा लगे जुइ, तर झीगु खँ सुनां हे सुनवाई मजू। तर झीगु पार्टीत जनतात धोखा ब्यूसां इतिहासय् नां छकः काये माली जुयाच्वन स्वयादिसँ। 2038 सालय् कर्णप्रसाद ह्यःजुत चुनावय् त्याका। कर्णप्रसाद ह्यःजुत चुनावय् त्याकेवं झीसं अले छु याःसा अले झी मिले जूगु टाइमय् का। थ्व टाइमय् संसदय् झी नुगःयाम्ह पासा छम्ह दत। झी कानुन संशोधन यानाः झीसं विधेयक पेश याके माः। झीसं वासुदेव प्रसाद ढुङ्गाना राष्ट्रिय पञ्चायतया उपाध्यक्ष जुयादीम्ह वय्कः, कानुन मन्त्री, अले शिक्षा मन्त्री नं जुयादीम्ह वरिष्ठ अधिवक्ता वय्कः झी न्हापा झी यक्व यक्व मुद्दा खने वय्कःपिन्सं यक्व ग्वाहालि यानादीगु जुल, झी वय्कःपिन्त वंगः। कत गुथि जग्गाके यक्व पुस्तां पुस्तां किसानत यक्व शोषण जुल, अन्याय अत्याचार जुल, अकिं थुकिया कानुन संशोधन यानाः विधेयक छकः छिं दय्कः बिये माला, ग्वाहालि याये माला धयाः वय्कःपिन्सं विधेयक दय्कः बियादिल। व विधेयक दय्कःसां कर्णप्रसाद ह्यःजुत विधेयक प्रस्तुत याके बियागु खः। अबलय् मां राष्ट्रिय पञ्चायतया मां सचिव कर्णप्रसाद ह्यःजुके न्यंगु छिता कर्णप्रसाद ह्यःजुं धयादीगु दु, थ्व विधेयक सुनां दय्कः बिया ला छिता धकाः धाःबलय् थ्व वासुदेव प्रसाद ढुङ्गानां दय्कः बिया धाःसा त व पेश जुल, पास जुल का स्वयादिसँ। थज्याःगु किसिमं 2031, 41 सालय् कानुन संशोधन जूगु कानुनत 2043 सालय् कानुन लागू मयाः। छाय् झी जनताके कर काइ जुल धाःसा तुरन्त कानुन लागू जुइगु। देशयागु बहुमत गरिब जनतात फुक्कसित फाइदा दउपति छुं प्रतिशत ग्वाहालि याःपतिगु कानुन खः। व कानुनत 2 वर्ष लागू मयासें कानुनत छु जक दु। अबलय् 43 सालय् हं छिकपिन्सं जितः छ्वये धुंकाः नि झीसं अनायन माःगु खः। थ्व कानुन आः तक लागे मजूया कारण छु? सामन्तत मठाधीशतय् दबाब याये मखु ला? यदि थ्व पञ्चायतया जनतातय्सं विश्वास मदु धकाः छिसं जब नुगः, पञ्चायतं दक्व मुंगः छितः निलम्बन यायेमाः, थथे तये मज्यू धकाः छितः नं विरोध याःगु खः। अले छिसं धया, थ्व 2 वर्ष हा थ्व हे राष्ट्रिय पञ्चायतं पास जूगु कानुन खः। श्रीपाद माराद्वारा वीरेन्द्र सरकारबाट लालमोहन गरिबक्सिएको कानुन हामीले मान्नुपर्छ कि पर्दैन छिसं धायेबलय् थुकथं सुंक च्वन। थुकिबलय् झी कानुन 2041 सालं दय्‌काः याये अधिकार वःगु खः। अबलय्‌निसें दय्‌काः यायेगु अधिकार वयाच्वंगु छखे अधिकार दत। का मेगु निजी गुथितय् छिपिंके थाय् प्रश्न त नजर छिपिन्सं न्यनादीगु दु। गुलि नं निजी गुथित यक्व जुयाच्वंगु दु, चले जुयाच्वंगु दु छितः। जात्राया निमित्त तक गुलि नं निजी गुथित दु खः। व निजी गुथित गुलिसितं दर्ता यात, गुलिसितं थःथः जात्रा चले यानाच्वन। उकिया रेकर्ड त छुं हे गुथि संस्थानके मदु। गुथि संस्थानके छुं हे अझ रेकर्ड मदु जुलिं गय् नापीखे वःगु टाइमय् नां मदु, जग्गा जमिन त फुक्कं ह्रास जुया वंगु दु, गय् व्यक्ति नाय् छ्वःगु खः। अथे थ्व नं कन्हय् नयेगु सम्भावना यक्व दु। धाये हिसाबं थ्व अया न्हू गुथि ऐन दय्‌केगु निमित्त विधेयक वःगुलिं व फुक्कं अकिया रेकर्ड त दइ किसिमया चाहिँ अकि छगू निगू बुँदा त दु खः। अय्‌जूगुलिं थुकित झीसं बांलाः ला कि बांमलाः धाये। यदि बांलाः ज्या सुनां यात धाःसा बांलाः धायेमाः, गलत याःसा गलत हे याः धायेमाः, झीसं मखु ला। महाकाली सन्धि थज्याःगु गलत देश बेचबा ज्या याःसा झीसं विरोध हे यायेमाल। मजदुरतय् विरुद्धय् कानुन दय्‌कूसा उकिया झीसं विरोध यायेमाल। अय्‌जूगु कारणं थुकी गुलि नं गुथि जग्गात संरक्षण यायेगु, गुथि जग्गात रेकर्ड दय्‌केया निंतिं थुकी छगू ग्वाहालि यानागु धायेगु लगे जुल। अय्‌जूगुलिं थ्व गुथि ऐनयात झीसं समर्थन यायेमाः धयागु जिमिगु खँ खः। उलि जक मखु, थुकी गुलि नं कमी कमजोरी त दु खः, व कमी कमजोरी त हटे यायेमाः। छाय्? पञ्चायती व्यवस्था खतम जुइ अनुसार जक नापं 2036 सालय् जनमत संरक्षण ला, नेपालय् 46 सालय् बहुदलीय व्यवस्था वयाः नि, जक नापं गुथि संस्थानया केन्द्रीय कार्यालय दु, अफिस गन धाःसा छिकपिं बांलाक याये दयेमाः, जक नापं पुतली सडकय् खः। अब पुतली सडकय् गुथि संस्थानया मुख्य कार्यालय दु खः। 100 वर्षया निंतिं मारवाडीतय्त बियादीगु दु, विदेशीतय्त। विदेशीतय्त अन तःधंगु अफिस चाहिँ दय्‌काः अन व्यापार यानाच्वंगु दु। धाःसा थज्याःगु गुथि संस्थानया यक्व यक्व जग्गा जमिनत यक्व थें गु याःगु खः, थ्व गलत खः वास्तवय्। थज्याःगु चाहिँ मिले मजू धयाः झीसं विरोध यानाच्वनागु खः। नापं दु, छिकपिन्सं जिं छु धाःसा, किसानतय्त म्हया निं बी म्वाल कि म्वाः धायेगु झी फुक्क पासापिन्सं वाःचाःगु खँ खः। गय् मजदुरतय्त अधिकार बीमाः। अथे तुं किसानतय्त अधिकार बीमाल, शिक्षकतय् माग पुरे जुइमाः धायेधुन विभिन्न मजदुरतय् अधिकार पुरे याये माल कि म्वाः? किसानतय् अधिकार पुरे याये माल कि म्वाः? किसानत म्हया निं बी माल कि म्वाः? मेगु कर्मचारीत, राष्ट्रिय सेवकत गु जागिर नयाच्वंगु खः, वय्‌कःपिन्त छता भत्ताया व्यवस्था, अनि पेन्सनया व्यवस्था जुइ माल कि म्वाः? जुयाच्वंगु दु। धायेबलय् किसानत म्हया निं मबिल धाःसा कन्हय् अमित नं दइ ला कि मदइ, व सोचे याये माःगु विषय जुइ। झी किसानतय् निंतिं जक थ्व जुल धयाः थुकथं नं स्वये मज्यू कि झी फुक्क नेपाली जनता खः, फुक्क झी श्रमिक जनतात खः, झी फुक्क शोषित जनतात खः। अले फुक्कसिया नयेत्वनेया बन्दोबस्त यायेमाः, समान अधिकार फुक्कसित दयेमाः धयाः झीसं चाय्‌केमाः। थ्व राजनीतिक चेतना, वर्गीय चेतना झीके दयेमाः, जिमि मुख्य अनुरोध थ्व नं खः। अय्‌जूगुलिं किसानतय्त म्हया निं मबिलसा कन्हय् छु जुइ ले? थौंकन्हय् उदाहरण छिकपिन्त जिमिसं छगू धाये। झीत बुंगः, झी करुणामय द्यः छिकपिन्सं स्यू ला, मेगु 1 गते गुलि नं भक्तपुरया दाजुकिजा तताकेहेँपिं जिके झाःगु दइ। करुणामय द्यः सञ्चालनया निंतिं जग्गा जमिनत तायेतःगु दु। जग्गा जमिन तायेत गुलि नं तायेतःगु, जग्गा जमिन तायेतःगु जग्गा व जात्रा चले याइपिं किसानत खः। वय्‌कःपिनि बाज्यापिं, तःपाःबाज्यापिं पालंनिसें व जग्गा नं भोगय् वयाच्वंत। व हे जग्गाके छेँ दंच्वंत। नापं टाइमय् व हे जग्गाके नक्साके छेँ दंत। तर व छेँ दुतः भुखाबः याः, व छेँ दय्‌केत छगू टाइमय् लेटर वल गुथि संस्थानं। धायेबलय् अले व किसानत सर्वहारा जुइ ला? म्हया निं मबीबलय् अमित छुं हे अधिकार दइ मखुत ला? पुस्तां पुस्तां च्यागू पुस्तां दुःख स्यनेगु जग्गा खः, अमित मदइ टाइमय् अमि हालत छु जुइ? अप्वः सर्वहारा जुइ, नयेत्वने मखंसे वने हो। अले अप्वः जनतात गन वने? अझ या झीत यक्व दु झीगु थाय्। अझ जग्गा यक्व मिले यक्व दनि, झीगु भक्तपुरय् नं दु। तर छुं हे म्हया निं मसः अप्वः छु, देशय् छु जुइ अले? नये मखंसे छु जुइ? आन्दोलन जुइ, देशय् अशान्ति जुइ, का शान्तिया चाहे मजुल ला? थ्व सत्ताय् वःपिं राजनीतिक पार्टी नेतातय्सं थ्व विषय सोचे याये माल कि म्वाः? थ्व आन्दोलनय् वःपिं दाजुकिजा तताकेहेँपिन्सं बिचाः याये माल कि म्वाः? थन थन उलि नं पासापिन्सं धयादी धुन। थन गुथि जक रैतानी याये धुंकल, अले रैकत जक गुथि बच्छि याये धुंकल। आः मयःनिक मफिसां ज्यू, गुथि जक रैतानी मयाःसां ज्यू धकाः जुलुस हे वनीपुं डर याः हो, झीसं खँ न्यनाच्वनागु दु, स्वयादिसँ। फेसबुकय् छु दी? 2021 सालयागु गुथि ऐन, व भूमि सुधार खः। व भूमि सुधार अनुसारया गुथि प्रचलित कानुन अनुसार पुलांगु कानुन जुइ धकाः छगू निर्णय मिसा छु जुइ ले अबलय्? अले गुथि जक रैतानी यानाच्वंम्ह किसानत गन थ्यनी? अले गुथि पुलिसं बच्छि काये धुंकूगु गन वनी? अले गरिब व भुतु वर्गत गन वनी? स्थिति थ्व, थ्व विषय सोचे याये माल कि मखु, विषय याये माल कि मखु? अले मेपिं विषय स्वये मखु, थःगु विषय स्वये मखु। मेपिन्त मड्का पैसा छम्हं ग्वाहालि याये माःगु मतिइ दइ मखु। थन तःधंगु धर्म खः। द्यः धकाः पुजा यायेगु धर्म जुइ मखु, स्वयादिसँ। आन्दोलनय् काठमाडौं यक्व यक्व आन्दोलन हजिया दादाया खँ वयाच्वंगु दु। स्वयादिसँ। काठमाडौंया जनतात गजब बुझाये विषय जितः नेपाली कांग्रेसया त्यागी नेता गणेशमान सिंहं धयादीगु खँ लुमं वयाच्वंगु दु। काठमाडौंया जनतातय्सं गु व गोबर नं छुटे याये मसः। स्वयादिसँ, वय्कलं धयादीगु। अथे तुं हे पञ्चायतया व्यवस्थाके नानीमाया दाहालत त्याकूपिं नं काठमाडौंया जनतात खः। अले नेपाली कांग्रेसया नेता हरिवंश भट्टराईत त्याकूम्ह नं काठमाडौंया जनतात खः। अले पद्मरत्न तुलाधरत त्याकूपिं नं काठमाडौंया जनतात खः। काठमाडौंया जनताके गुलि राजनीतिक चेतना दु। थुकिं नं छगू प्रमाणित जू दागिचा तताकेहेँपिं। अले छिकपिन्त जिमिसं छु धाःसा, यदि देशय् शान्ति याये चाहे जुल धाःसा, देशय् बहुपञ्चता किसानत, मजदुरतय् अधिकारया विषयय् छं ल्वायेमाः। 46 साल हात पञ्चायतया भित्र घिसा ल्वाःबलय् गय् संघर्ष याःगु खः। देशय् बहुमत जनतात नयेत्वने खनेत अधिकारया निंतिं ल्वाये धकाः झीसं गुगु वचन बियागु दु। व छाय् लोमंका जुयाः वय्कःपिन्सं बिचाः यानादिसँ। फुक्क राजनीतिक पार्टीया नेतात थ्व विषय बिचाः यानादिसँ, सत्ताय् वःपिन्सं बिचाः यानादिसँ। मन्त्री प्रधानमन्त्रीया निंतिं लोभ यानादीमते छिकपिन्सं। देशया विषय छिकपिन्सं सोचे यानादिसँ। थुकथं नं छिकपिन्त जिं छु धाःसा, 2007 सालया क्रान्तियात सफल याये निंतिं उबलय्‌यागु शहीद गंगालाल शुक्ल, धर्मभक्त शुक्ल शास्त्रीपिं वय्कःपिन्सं गुगु त्याग यानादीगु खः। यदि वय्कःपिन्सं राणातय् ह्वलय् भाःचिता धकाः वय्कःपिन्सं जि परिवार दुःख सी, जि काय् म्ह्याय् ख्वइ, जि मिसा ख्वइ धकाः मतिइ तयाः राणातय् ह्वलय् भाःचिता धकाः माफी फ्वंसा, झुके जूसा, झीगु देशय् आः तक राणा शासन जुयाच्वनी। सत्ताय् वःगु राजनीतिक पार्टीया नेतातय्सं थथे याये मज्यू नं खनी मखु, स्वयादिसँ। अले छिकपिन्त जिं धाये, हरेक सत्ताय् वःगु राजनीतिक पार्टीया नेतात, कार्यकर्तात, छुं नं पार्टीया कार्यकर्ता जुइमा, झी नेपाली जनता धकाः सोचे यानादिसँ। झी मनू जुयाः थ्व समाजय् जन्म जुयाः खः खः ला, झी संघर्ष याये माः धकाः छिकपिन्सं मतिइ तयादिसँ। थुकियात थ्व हे जिं सल्लाह बिया, झी फुक्कसिया समस्या छगू हे दु का। गु नेपाल क्रान्तिकारी किसान संघया संघर्ष कयाः नेपाली कांग्रेसया कार्यकर्तात, एमालेया कार्यकर्तात, माओवादीया कार्यकर्तात, पञ्चायतया कार्यकर्तात फुक्कसिया वैज्ञानिक बचत जूगु दु, रैतानीया अधिकार प्राप्त जुयाच्वंगु दु, याये धुंकूगु दु। अय्‌जूगुलिं थ्व देशय् यदि नेपाल मजदुर किसान पार्टी मदुसा, देशभक्तिपूर्ण संघर्षया पार्टी मन्त। यदि नेपाल क्रान्तिकारी किसान संघ मदुसा, किसानतय् निंतिं हकया निंतिं ल्वाइगु किसान संघ मदु। अले झी फुक्क नेपाल मजदुर किसान पार्टीया तागु विचारधारा छिकपिन्सं सहयोग याइ, संघर्षयात ग्वाहालि बियाः मतिइ तयाः जि बिदा जुया। धन्यवाद। थ्व कार्यक्रमया प्रमुख अतिथि नेपाल मजदुर किसान पार्टीया केन्द्रीय सचिव कामरेड प्रेम सुवालज्यू, कामरेड उपेन्द्र सुवालज्यू, अनि महिला नेत्री अनिता जरालीज्यू, थन सकलें उपस्थित जुयाच्वंपिं किसान, मजदुर, अले व्यापारी, साहु महाजन, पत्रकार साथीहरू। झीगु देशय् प्रजातन्त्र, लोकतन्त्रया निंतिं फुक्क जनतात मिले जुयाः संघर्ष यानाः प्रजातन्त्र नं वल, लोकतन्त्र नं वल। तर झीगु देश झन झन कमजोर जुजुं वंच्वंगु दु। झीगु देशय् विदेशीतय्सं हस्तक्षेप यानाः यक्व यक्व सिमानात तिलाः तिलाः वयाच्वंगु खँ छिकपिन्सं न्यने दये धुंकल। अले मालसामान न्यंसा फुक्कं ठीक जुइ धुंकूगु दु। अड्डा अड्डालय् वंसा भ्रष्टाचारत यक्व बढे जुइ धुंकूगु दु। थ्व झी फुक्कसिनं अनुभव यानाच्वनागु खः। थ्व लोकतन्त्र प्रजातन्त्रया छगू बदनाम खः। अले भ्रष्टाचारिता संरक्षण याइगु राजनैतिक पार्टी सत्ताय् वंगु खः। थ्वमिगु अनैतिकता खः धकाः थ्व प्रमाणित नं खः। पासापिं, झी समाजय् जन्मे जुयाबलय् झी फुक्कं थःथःगु परिवारय् थःथःगु, थःगु मांया प्वाथं झी जन्मे जुयापुं खः। मांया प्वाथं झी थ्व समाजय् जन्मे जुयाबलय् झी फुक्कं नागापतिं वयापुं खः। जन्मे जूबलय् सुनां हे सम्पत्ति ज्वः वःगु मदु, बैंक नं ज्वः वःगु मदु, बुँ नं ज्वः वःगु मदु, अले छेँ बुँ नं ज्वः वःगु मदु। तर झीगु समाजय् यक्व यक्व धनीपिं गय् जुल, गय् गुलि मनूत नये मखंक दुःख सियाच्वंसां गरिब गय् जुल। थ्व विषय झीसं बल्लाक वाःचाय्‌के मफुथें च्वं। थ्व खः झीगु देशया व्यवस्था, झीगु देशया संविधान, कानुन, थ्व सामन्तवादी व्यवस्था धुंकाः पुँजीवादी व्यवस्था वल, दलाली पुँजीवादी व्यवस्था जुल। थ्व व्यवस्था सञ्चालन याइगु राजनीतिक पार्टीया नेतातय्‌सं गलत किसिमं सञ्चालन याःगु जूगुलिं झीगु अवस्था थथे दुःख जूगु खः। अय्‌जूगुलिं झी फुक्कसिनं थ्व वाःचाय्‌के माः कि झीगु गरिब जू, झी धनी जू, धनीपिं मनूत न्हापा धर्म याः वया धनी जू थ्व खँ मखु। तपस्या याः वया धनी जू थ्व खँ मखु। अले गरिबतय्‌सं दुःख स्यू, नये मखां न्हापा पाप याः वःगुलिं मखु। थुकिया दोष छगू हे खः कि झीगु देशया व्यवस्था, संविधान, कानुन। अय्‌जूगुलिं थ्व गुबलय् तक थ्व शोषण दइगु संविधान, कानुन दइ, अबलय् तक झीगु देशय् शान्ति नं जुइ मखु। अन्यायचार जुयाच्वनी, उकिया विरुद्धय् संघर्षया निंतिं चाहे किसान जुइमा, चाहे मजदुर जुइमा, चाहे च्याच्यालं व्यापार यानादीपिं साहु महाजनत जुइमा, देशभक्त पुँजीपतित जुइमा, सुं नं देशभक्ति, देशया माया दुपिं सारा नेपाली जनतात छधी जुयाः संघर्ष हज्याये मफुतले झी जुइ हे च्वनी। छाय् झीगु देशय् थौं विभिन्न जातया नाराखं, जातया संघ संस्थाखं आन्दोलनत सुरु जुयाच्वंगु दु। छाय्‌धाःसा नेवाः जात धाल, ज्यापु समाज धाल, विभिन्न जातया खँखं झी गुलि नं आन्दोलन हज्या वयाच्वंगु दु। वास्तविकता छु? छिपिंके बल्लाक याये दयेफु। नेपाल मजदुर किसान पार्टीपाखें 2043 सालय् राष्ट्रिय पञ्चायतय् जिता छ्वःगु खः, भक्तपुरयापिं जनतातय्‌सं। राष्ट्रिय पञ्चायतय् झी थ्यंबलय् आना विभिन्न क्षेत्रं वःपिन्सं थःथःगु भाषां नवाइ, अले झीसं नेवारी भाषां छकः झीसं नवाःगु दु। छिपिं याद दयेमा। राष्ट्रिय पञ्चायतय् नेवारी भाषां झीसं नवाः धाल का झीत निलम्बन यायेमा धकाः झीत उबलय् विरोध याःपिं नं दु। अझ विरोध याःबलय् झी नेवारी भाषां नवाः धाल का झीत गु विरोधी गु मनूत समर्थन याइम्ह सु सु ले? काठमाडौंयापिं नेवाःतय्‌सं झीत विरोध याःगु दु, स्वयादिसँ। अले व ज्यापु समाज गन वना, नेवारी भाषां गन संघ संस्था चले याःगु गन वना? अय्‌जूगुलिं छिपिं जिमिसं धाये, नेवाःतय् जात, जातया दुने नं वर्ग दु, शोषक, शोषण, शोषित दु। मजदुरतय् नामं मजदुर संगठनया मजदुरत शोषण याइपिं मजदुर नेतात नं दु, किसानत शोषण याइपिं किसान नेतात नं दु। छाय् झीगु देशय् सु जमिनदार खः, सुयाके धिबा यक्व दु, अपिं हे किसानतय्‌म्ह नेता जुइ। सु मजदुरतय् ऐन, मजदुरत शोषण यानापिं ऐन दय्‌की संसदय् पास याइ, अझ संसदत कानुनत पास यानापिं सहयोग याइपिं राजनीतिक पार्टीया नेतात, मजदुर नेतात नं दु। अय्‌जूगुलिं गु पार्टी ठीक, गु पार्टी बेठीक धायेगु खँ झी जनतातय्‌सं गय् नां व दुर्व गय् छुट्यायेगु खः, छुट्याये मसःतले झीसं दुःख सीतिनि। थ्व विषय छिपिं थज्याःगु छुट्याये निंतिं झी फुक्कं जनतायात जिगु अनुरोध खः। अवय् थौं थन झी गुथि जग्गाया विषय थाकु खँ जुयाच्वंगु खः। अले छिपिं जिमिसं छु धाःसा गुथि जग्गा धायेगु गय् दत? थ्व विषय झीसं चाय्‌के माः। खय् गुथि जग्गाया विषय जिं नं फुक्कं मस्याःगु दइ, जिं नं फुक्कं मस्याः। तर जिं सियागु किसिमं झीगु समाजया विकासया क्रमय् झी मनूतय् बस्तीत बढे जुजुं वःगु टाइमय् झीत आवश्यकता बढे जुल। छाय् झी नां त्वने माल, हिति दय्‌के माल, बंगचा दय्‌के माल, तुंछि दय्‌के माल, त्वनेत फल्चा दय्‌के माल, अले द्यःत स्थापना याः हल, अले व द्यःया नामं झीसं गय् संरक्षण यायेगु जग्गा जमिन तयेगु अन सुरु जूगु खः। गय् नेपालय् जग्गा मध्ये न्हापां स्थापना जूगु चांगु नारायण मन्दिर खः, झीगु भक्तपुरया चांगुया द्यःगः खः। इतिहासय् थ्व हे खँ दु, नेपालय् जग्गा मध्ये न्हापालाक स्थापना जूगु खःसा थ्व दत्तात्रेय मन्दिर अमेरिका पत्ता लगे मजूगु टाइमय् निर्माण जूगु खः बासापुं। थ्व इतिहासय् थ्व हे खँ दु। अय्‌जूगुलिं झीगु नेपालय् पुलां पुलां इतिहासत, पुलां पुलां मठ मन्दिरत, द्यः, फलिचा, पुखूत, थज्याःगु यक्व यक्व झीत विकास जूगु दु। यक्व यक्व झी दातातय्‌सं, झी यक्व यक्व पुलांपु झी बाज्यापिसं छुं मठ मन्दिरत छुं नं थःगु जग्गा तायेत कि, द्यःया नामय् तायेत कि, जात्रा चलेत तायेत कि, अले पौवा पाटी जोगया निंतिं तायेत कि दु, हितिचा तयेगु, बंगचा दय्‌केगु, अज्वलता नं बुँ तायेत कि यक्व हे दु। तर झीगु पुखूत एकता तायेत पुन यक्व दु, जस्तै झी विभिन्न भक्तपुरय् नं पुखूत दनि। छाय्‌धाःसा झ्वःखलय् नं दु, अले धुंकाः कमल विनायक नं मेथाय् नं दु, थिमि थिमि नं फुक्कं दु। अले गुलि नं पुखूतय् अन छेँ बने जुयाच्वंगु दु। थ्व अया न्हू थ्व कानुन पास जुल धाःसा गलत किसिमं अज्याःगु सार्वजनिक पुखूत निजी यानाः तायेत अज्याःगु फुक्कं बन्द जुइगु दफात नं दु। स्वयादिसँ, थ्व विषय वाःचाय्‌कम्ह। अज्याःपिं मनूतय्‌सं थन थज्याःगु आन्दोलनत ग्वःलि यानाच्वना धकाः झीत लगे जुयाच्वंगु दु। थ्व विषय झीसं वाःचाय्‌कम्ह। न्हापांनिसें गुलि नं विभिन्न मठ मन्दिरत गु झी दातातय्‌सं, झी बायापिसं, यक्व न्हापायापिसं गु बुँ तयातःगु खः, व बुँ बचय् यायेगु निंतिं झी अनिता जराजुं छिपिं न्ह्यःने धयादी धुंकल। अझ व स्वयाः न्हापा न्हापा हे झी लिच्छवि कालया समय जुयाः, झी मल्लकालीन युगय् झी नेवाःतय् समय जुइ, गुलि नं मठ मन्दिरत निर्माण जुल, अझ यक्व यक्व जग्गा जमिनत तयातःगु दु। अझ जग्गा जमिनत यक्व तयातःगु, गुलि नं जग्गा जमिनत न्हापायापिसं गुलिसिनं आखः च्वये मसल, लिखित रूपय् च्वये मसल का, धर्मया नामं थ्व थुगु देय्‌यात का धकाः तयातकल। अब नापी वल, नापी वःगु टाइमय् चलाखम्हेसित व नां तल, गुथिया नां मच्वकल, गुलिसिनं चाहिँ व जग्गा नाये बिया धुंकूगु नं दु, स्वयादिसँ। जुजुं थः बाज्याया नामय् जुयाति, बौया नामय् जुयाति थौंकन्हय् बाया बौपिसं तयातःगु दत, छय्‌पिसं चत्त यात धाःगु थ्व खँ यक्व यक्व प्रचार जुया धुंकूगु दु। अय्‌जूगुलिं थज्याःगु किसिमं गुथि गाना जग्गात गुलि नं फुक्क निजी गुथि जुइमा, सार्वजनिक गुथि जुइमा, थज्याःगु किसिमं रेकर्ड मरुत फुक्कं अज्याःगु किसिमं जुया धुंकूगु यक्व दु जुयाच्वन। अय्‌जूगुलिं जिमिसं छगू हे धाये, सरकारयागु राजनीतिक पार्टीत यदि गुथि जग्गात फुक्कं बन्दोबस्ती याःगु तयातःगु दातातय्‌सं बचय् याःगु फुक्कं लिखित दःसा लिखित, मरुसा व फुक्कं लिखित मरुसा गय् जुयाः मत, न्हापा गय् जुयाः व स्वया सुं चाचात गन बुखँ चले जुयाः रेकर्ड दइ। अज्याःगु छानबिन याः, अज्याःगु गलत किसिमं व्यक्ति याये धुंकूगु फुक्कं छानबिन याः स्वसा अज्याःगु पत्ता लगे याये माः धाःगु जिमि चाहिँ आह्वान खः। न्हापां तुं, गुथि जग्गा कमय् च्वंगु किसानतय् खः। किसानतय्‌सं नापी वइ टाइमय् बाली पुले मवया छिकपिन्सं जिं धाःसा माले जिस्व थां थाकलि पुन दाइक दाकु किसानत द। अले झी मेमे पुन बाली दुकाने पुन झी दाइक दाकु पुन दइ। छिकपिन्सं जिं छगू हे धाये, 1980 सालय् गुलि दर्तावालातय्‌सं बाली दुकाइबलय् गय् दुकाये च्वं, थ्व छिकपिन्सं याद दइ मखु। 1980 सालय् दर्तावालात धाःगु बिचय् पुन जुल का स्वयादिसँ। गु कमाइमा किसान बुँइ दुःख सिया ज्या सनेमा जुल। व उ इलय् गु छपिखे समय वा प्यं दसा स्वम्हलि वा सइ, धुंकाः लुकुन्द बलाको थथे थासय् प्यम्हलि सइ जुल। तारे तारे सा गनं नियमलि गुसं पाखे जुइ मखु। अय्‌सां नं अबलय् बन्दोबस्त छु ले धाःसा 37.5 पाथि 80 सालय् मा दर्तावालात बाली पुले मखु स्वयादिसँ। 80 सालय् पुन दर्तावालात बाली पुले मा गुथिसां, गुथि पुले मखु, गुथिं पुला काइ जुल। अले 80 सालय् मा दर्तावाला, 80 सालय् मा दर्तावाला काइ जुल। अले थ्व मठ मन्दिर यायेगु मठाधीशत अमित नं पुले मखु द, स्वयादिसँ। धायेबलय् दुःख सिया निम्ह छम्ह किसान खः, परिश्रम याइम्ह किसान खः। अले उकिया गुथियाम्ह मुख्य जग्गा धनी स्वया गुथि खः। धायेबलय् बिचय् च्वंम्ह 1980 सालय् मा गु पाखरा म्ह्वय् दय्‌कूगु बिचय् मा म्ह्वय् खः, व ज्यासने म्ह्वय् खः, 37.5 पाथि दुकाइमाः खः व। 37.5 पाथि वं वा कायेत नियमलि वा ज्वं वंसा जक बल्ल गाइ खः। स्वयादिसँ, मखुसा गाइ मखु खः। अय् किसानतय्‌सं वा पुला नये माः। थथे जुयाच्वंगु समय जुजुं 2021 सालय् भूमि सुधार वल, छिकपिं याद दु खँ खः। 2021 सालय् भूमि सुधार वःगु टाइमय् छय् परिवारय् गुथि जग्गा नं दु, अले 1.5 एकर जग्गा नं दु। दाजुकिजा बिस्कं च्वना छम्हसित गुथि जग्गा लात, छम्हसित 1.5 एकर जग्गा लात। 1.5 एकर जग्गा लाःम्हसिया किसिम अनुसार 23 पाथि, 18 पाथि 6 माना, अथवा 13 पाथि, 8 पाथि पुले धुंकाः जक किसिम अनुसार। तर गुथि जग्गा कमय् च्वंम्हसिया 37.5 पाथि गुथि संस्थानय् अथवा थुकथं मठाधीशत पुले माः, 1980 सालय् दर्तावालात पुले माः दक। धायेबलय् छगू तुं देशय्, छगू तुं समाजय्, छगू तुं परिवारय् थज्याःगु किसिमं भेद वल का गुथि जग्गाया विषय। अले थ्व मिले मजुल, थ्व गुथिया ऐनत थ्व मिले मजू, अले कोर्टया व्यवस्था समान जुइमाः धकाः झीगु नेपाल क्रान्तिकारी किसान संघया झी पुलांपु झी पासापिसं किसान संघ गठन मजूबलय् सिं थुकिया विषयय् संघर्ष याःगु खः, आन्दोलन याःगु खः। अबलय् आन्दोलनके भाग काइपु, जनसभाके भाग काइपु पासापिं थ्व खँ याद दइमाः, तर झीगु खँ सुनां हे सुनवाई मजू। जुजुं जुजुं आन्दोलनत हनेवान, आन्दोलनत यक्व बढे जुजुं माःगु टाइमय् बाध्य बनेर 2029 सालय् सिं कोर्ट समान जूगु खः, स्वयादिसँ। गुथिया ऐन छकः अना संशोधन जूगु खने दक। 2029 सालय् सिं यक्व सायामां भ्वय् नं स्वतः गुथि वंगः बालीफु वाले वो। किसिम अनुसारं अथवा प्रचलित कानुन अनुसारं, भूमि सम्बन्धी ऐन अनुसारं नक धौ खः व, स्वयादिसँ। उकिं यानाः मठ मठय् बाली दुकाइपुं मनूत 37.5 पाथि दुकाये नइपुं अपुनं ज्यात मठाधीशत। अले अनसं दुकाये च्वं नं कानुन मबनिन जुल, 23 पाथि जुल, 18 पाथि 6 माना जुल, 13 पाथि जुल, 8 पाथि जुल का। उकिं नं मठाधीशत छौ तम्प्याः वल का, रिस वल का, स्वयादिसँ थन। ज्यास्वः नये म्वाय्क दुःख सियः नइपुं शोषकत मठाधीशत देशयापुं सामन्त का, स्वयादिसँ। थन हे छ्वये मथ्यापुं मठाधीशतय्सं गुथि जग्गा रेजन यापुं किसानतय् बुँ थ्वकेत मुद्दा याःगु नं इतिहास दत। स्वयादिसँ। तर व मुद्दा याःगुलिं किसानतय् त्याःगु नं दत। अले थज्याःगु किसिमं गुथिया बन्दोबस्त गु हने वंच्वंगुलिं जब 29 सालय् कुतः समाप्त जुल, अले 80 सालय् दर्तावालातय् भचा नये मखन, अमि तम्प्याः वल। अले अज्याःगु मठाधीशत, अज्याःगु 80 सालय् सामन्त ज्यास्वः म्वाय्क नइपुं फुक्कसिया दबाब पञ्चायतं उबलय् 2033 सालय् गुथि ऐन दय्कूगु का, स्वयादिसँ। 2033 सालय् गुथि ऐन संशोधन जुइ धुंकूसां व गुथि ऐनके व्यवस्था छु दु धाःसा, 1980 सालय् मां जग्गावालात थकपति रैजानया अधिकार नं अघि ब्यू द, तर शहरी क्षेत्र घोषणा यायेत थासय् दुई खण्ड 80 सालय् मां दर्तावालात, एक खण्ड म्ह्वय्त धकाः उकी व्यवस्था यात धकाः। तर झीत भक्तपुरय् लिकाःबलय् प्रचलित कानुन अनुसार नगरया तीन खण्ड जग्गा 80 सालय् मां दर्तावालात लिकाःगु योजना, एक खण्ड म्ह्वय्त। झी चांगुवानय् ला, झी ब्यासियापुं झी सुबाल पासापिं जग्गा लिकाःगु, स्वयादिसँ। व जग्गा लिकाः झीसं सेसा थ्व 33 सालय् गुथि ऐन थ्व किसान विरोधी जुल, थ्व मिले मजुल धकाः झी उकिया विरोधय् संघर्ष याःगु खः। संघर्ष याः आन्दोलनके न्ह्याथें व संघर्ष जुइ, नारा लगे जुइ, तर झीगु खँ सुनवाई मजू। तर झीगु पार्टीत जनतात धोखा ब्यूसां इतिहासय् नांछक काये माली जुयाच्वना, स्वयादिसँ। 2038 सालय् कर्णप्रसाद ह्यःजुयात चुनावय् त्याका। कर्णप्रसाद ह्यःजुयात चुनावय् त्याकेवं झीसं अले छु याःसा अले झी मिले जूगु टाइमय् क, अथवा टाइमय् संसदय् झी नुगःयाम्ह पासा छम्ह दत, अले झी कानुन संशोधन यानाः झीसं विधेयक पेश याके माः। झीसं वासुदेव प्रसाद ढुङ्गाना राष्ट्रिय पञ्चायतया उपाध्यक्ष जुयादीम्ह वय्कः, कानुन मन्त्री, अले शिक्षा मन्त्री नं जुयादीम्ह वरिष्ठ अधिवक्ता वय्कः झी न्हापा झी यक्व यक्व मुद्दा खने वय्कःपिन्सं यक्व ग्वाहालि यानादीगु जुल, झी वय्कःपिन्त वंगः। कत गुथि जग्गाके यक्व पुस्तां पुस्तां किसानत यक्व शोषण जुल, अन्याय अत्याचार जुल, अकिं थुकिया कानुन संशोधन यानाः विधेयक छकः छिं दय्कः बियेमाल, ग्वाहालि यायेमाल धयाः वय्कःपिन्सं विधेयक दय्कः बियादिल। व विधेयक दय्कःसां कर्णप्रसाद ह्यःजुयात विधेयक प्रस्तुत याके बियागु खः। अबलय् मां राष्ट्रिय पञ्चायतया मां सचिव कर्णप्रसाद ह्यःजुके न्यंगु छित कर्णप्रसाद ह्यःजुं धयादीगु दु, थ्व विधेयक सुनां दय्कः बियागु ला छित धकाः धाःबलय् थ्व वासुदेव प्रसाद ढुङ्गानां दय्कः बिया धाःसा त व पेश जुल, पास जुल का, स्वयादिसँ। थज्याःगु किसिमं 2031, 41 सालय् कानुन संशोधन जूगु कानुनत 2043 सालय् कानुन लागू मयाः। छाय् झी जनताके कर काइ जुल धाःसा तुरन्त कानुन लागू जुइगु। देशयागु बहुमत गरिब जनतात फुक्कसित फाइदा दउपति छुं प्रतिशत ग्वाहालि याःपतिगु कानुन खः। व कानुनत 2 वर्ष लागू मयासें कानुनत छु जक दु। अबलय् 43 सालय् हं छिकपिन्सं जितः छ्वये धुंकाः नि झीसं अनायन नुगः खः। थ्व कानुन आः तक लागू मजूया कारण छु? सामन्तत मठाधीशतय् दबाबया मखु ला? यदि थ्व पञ्चायत जनतात विश्वास मदु धकाः झीसं जब नुगः, पञ्चायत दक्व मुंगः झीत निलम्बन यायेमाः धयाः तये मज्यू धकाः झीत नं विरोध याःगु खः। अले झीसं धया, थ्व 2 वर्ष हा थ्व हे राष्ट्रिय पञ्चायतं पास जूगु कानुन खः। श्रीपाद महाराज वीरेन्द्र सरकारबाट लालमोहन गरिबक्सीको कानुन हामीले मान्नुपर्छ कि पर्दैन झीसं धायेबलय् थुकिं सुंक च्वन, स्वयादिसँ। थुकिबलय् झी कानुन 2041 सालं रैजानया अधिकार वःगु खः। अबलय्‌निसें रैजानयागु अधिकार वयाच्वंगु छखे अधिकार दत धाःसा मेगु निजी गुथितय् छिकपिन्के थाय् प्रश्न त न्ह्यः छिकपिन्सं न्यनादीगु दु। गुलि नं निजी गुथित यक्व जुयाच्वंगु दु, चले जुयाच्वंगु दु झीत। जात्राया निमित्त तक गुलि नं निजी गुथित दु खः। व निजी गुथित गुलिसितं दर्ता यात, गुलिसितं थःथः जात्रा चले यानाच्वन। उकिया रेकर्ड छुं हे गुथि संस्थानके मदु। गुथि संस्थानके छुं हे अझ रेकर्ड मदु जुलिं गय् नापीखे वःगु टाइमय् नां मदु, जग्गा जमिन त फुक्कं ह्रास जुया वंगु दु, व्यक्ति नाय् छ्वःगु खः। अथे थ्व थन तनेसा नयेगु सम्भावना यक्व दु। धाये हिसाबं थ्व अया न्हू गुथि ऐन दय्केगु निमित्त विधेयक वःगुलिं व फुक्क अकिया रेकर्ड दइ किसिमया चाहिँ अकि छगू निगू बुँदात दु खः। अय्‌जूगुलिं थुकित झीसं बांमलाः ला कि बांमलाः धाये? यदि बांलाःगु ज्या सुं नं यात धाःसा बां हे ला धायेमाः, गलत याःसा गलत हे याः धायेमाः झीसं, मखु ला? महाकाली सन्धिं थज्याःगु गलत देश बेचबा ज्या याःसा झीसं विरोध हे यायेमाल। मजदुरतय् विरुद्धय् कानुन दय्‌कूसा उकिया झीसं विरोध यायेमाल। अय् जुया कारणं थुकिं गुलि नं गुथि जग्गात संरक्षण याये व गुथि जग्गात रेकर्ड दय्‌केया निंतिं थुकिं छगू ग्वाहालि यानागु धायेगु लगे दु। अय्‌जूगुलिं थ्व गुथि ऐनयात झीसं समर्थन यायेमाः धायेगु जिमिगु खँ खः। उलि जक मखु, थुकिं गुलि नं कमी कमजोरी त दु का, व कमी कमजोरी त हटे यायेमाः। छाय् पञ्चायती व्यवस्था खतम जुइ धुंसां जक न्हापां 2036 सालय् जनमत संरक्षण ला, नेपालय् 46 सालय् बहुदलीय व्यवस्था वयानि जक न्हापां गुथि संस्थान याःगु केन्द्रीय कार्यालय दु, अफिस गन धाःसा छिकपिं बांलाक याये दयेमाः, जक न्हापां पुतली सडकय् का। अब पुतली सडकय् गुथि संस्थानया मुख्य कार्यालय दु खः। 100 वर्षया निंतिं मारवाडीतय्‌त बियादीगु दु, विदेशीत स्वयादिसँ। विदेशीत अन तःधंगु अफिस चाहिँ दय्‌काः अन व्यापार यानाच्वंगु दु। स्वये। धाःसा थज्याःगु गुथि संस्थानया यक्व यक्व जग्गा जमिनत यक्व थें गु याःगु खः, थ्व गलत खः वास्तवय्। थज्याःगु चाहिँ मिले मजू धयाः झीसं विरोध यानाच्वनागु खः। न्हापां दु वा, छिकपिन्सं जिं छु धाःसा, किसानतय्‌त म्हया निं बँय् म्वाःल कि म्वाः धायेगु, झी फुक्क पासापिन्सं वाःचाःगु खँ खः। गय् मजदुरतय्‌त अधिकार बीमाः। अथे तुं किसानतय्‌त अधिकार बीमाल, शिक्षकतय् माग पुरे जुइमाः धाये तुं विभिन्न मजदुरतय् अधिकार पुरे याये माल कि म्वाः? किसानतय् अधिकार पुरे याये माल कि म्वाः? किसानत म्हया निं बँय् म्वाःल कि म्वाः? मेगु कर्मचारीत, राष्ट्र सेवकत गु जागिर नयाच्वंगु खः, वय्‌कःपिन्त छता भत्ताया व्यवस्था, अनि पेन्सनया व्यवस्था जुइ माल कि म्वाः? जुयाच्वंगु दु। धायेबलय् किसानत म्हया निं मबिल धाःसा कन्हय् अमित नं दइ ला कि मदइ, व सोचे याये माःगु विषय जुइ। झी किसानतय् निंतिं जक थ्व जुल धयाः थुकथं नं स्वये मज्यू कि झी फुक्क नेपाली जनता खः, फुक्क झी श्रमिक जनतात खः, झी फुक्क शोषित जनतात खः। अले फुक्कसिया नयेत्वनेया बन्दोबस्त यायेमाः, समान अधिकार फुक्कसित दयेमाः धयाः झीसं चाय्‌केमाः। थ्व राजनीतिक चेतना, वर्गीय चेतना झीके दयेमाः। जिमि मुख्य अनुरोध थ्व नं खः। अय्‌जूगुलिं किसानतय्‌त म्हया निं मबिलसा कन्हय् छु जुइ ले? थौंकन्हय् उदाहरण छिकपिन्त जिमिसं छगू धाये। झीत बुंगः, झी करुणामय द्यः छिकपिन्सं स्यू ला, म्हिगः ति 1 गते गुलि नं भक्तपुरय् दाजुकिजा तताकेहेँपिं जिके झाःगु दइ। करुणामय द्यः सञ्चालन याये निंतिं जग्गा जमिनत तायेतःगु दु। जग्गा जमिन तायेत गुलि नं तायेतःगु, जग्गा जमिन तायेतःगु जग्गा व जात्रा चलेगु किसानत खः। वय्‌कःपिनि बाज्यापिं, तपाबाज्यापिं पलाःनिसें व जग्गा नं भोगय् वयाच्वंगु दु। व हे जग्गाके छेँ दनाच्वंगु दु। नापं तामय् व हे जग्गाके नक्साके छेँ दनाच्वंगु दु। तर व छेँ दुतः भुखाबः याः, व छेँ दय्‌केत छगू तामय् लेटर वल, गुथि संस्थानं। स्वयादिसँ। धायेबलय् अले व किसानत सर्वहारा जुइ ला? म्हया निं मबीबलय् अमित छुं हे अधिकार दइ मखुत ला? पुस्तां पुस्तां 5000 पुस्तां दुःख स्यनागु जग्गा खः, अमित मदइ तामय् अमि हालत छु जुइ? अप्वः सर्वहारा जुइ। नयेत्वने मखंसे वने हो। अले अप्वः जनतात गन वने? अज्याःगु झीथाय् यक्व दु, झीथाय्। अज्याःगु जग्गा यक्व मिलाच्वंगु यक्व दनि, झीगु भक्तपुरय् नं दु। तर छुं हे म्हया निं मसः अप्वः छु, देशय् छु जुइ अले? नये मखंसे छु जुइ? आन्दोलन जुइ, देशय् अशान्ति जुइ, का शान्तिया चाहे मजुल ला थ्व सत्तावापु राजनीतिक पार्टी नेतातय्‌सं थ्व विषय सोचे याये माल कि म्वाः? थ्व आन्दोलनवापु दाजुकिजा तताकेहेँपिन्सं बिचाः याये माल कि म्वाः? थन गुलि नं पासापिन्सं धयादी त्यन। थन नं गुथि जग्गा रैतान याये धुंकल, अले रेकर्ड जग्गा गुथि बचे याये धुंकल। म्हया निं मबिसां ज्यू, गुथि जग्गा रैतान मयाःसां ज्यू धकाः जुलुसय् वनीपिं दः धाये हो, झीसं खँ न्यनाच्वनागु दु, स्वयादिसँ। थथे जुइबलय् कन्हय् छु जुइ? 2021 सालयागु गुथि ऐन, व भूमि सुधार खः। व भूमि सुधार अनुसारया गुथि प्रचलित कानुन अनुसार पुलांगु कानुन जुइ धकाः छगू निर्णय बिसा छु जुइ ले अबलय्? अले गुथि जग्गा रैतान यानाच्वंगु किसानत गन थ्यनी? अले गुथि पुलिसं बच्चिं कायेधुंकूगु गन वनी? अले गरिब व भुतु वर्गत गन वनी? स्थिति थ्व, थ्व विषय सोचे याये माल कि म्वाः, बिचाः याये माल कि म्वाः? अले मेपिं विषय स्वये म्वाः, थःगु विषय स्वये म्वाः, मेपिन्त मदुगु विषय थन ग्वाहालि याये माःगु मतिइ दयेमाः झी। थन तःधंगु धर्म खः। द्यः धकाः पुजा यायेगु धर्म जुइ मखु, स्वयादिसँ। आन्दोलनय् काठमाडौं यक्व यक्व आन्दोलन हजिया दादाया खँ वयाच्वंगु दु। स्वयादिसँ। काठमाडौंया जनतात गजब धाये विषय जितः नेपाली कांग्रेसया त्यागी नेता गणेशमान सिंहं धयादीगु खँ लुमं वयाच्वंगु दु। काठमाडौंया जनतातय्‌सं गु व गोबर नं छुटे याये मसः। स्वयादिसँ, वय्‌कलं धयादीगु। अथे तुं हे पञ्चायत व्यवस्थाके नानीमाया दालचा त्याकूपिं नं काठमाडौंया जनतात खः। अले नेपाली कांग्रेसया नेता हरिवंश भट्टराईत त्याकूम्ह नं काठमाडौंया जनतात खः। अले पद्मधर तुलाधरत त्याकूपिं नं काठमाडौंया जनतात खः। काठमाडौंया जनताके गुलि राजनीतिक चेतना दु। थुकिं नं छगू प्रमाणित जू दाजुकिजा तताकेहेँपिं। अले छिकपिन्त जिमिसं छु धाःसा, यदि देशय् शान्ति याये चाहे जुल धाःसा, देशय् बहुवंशता किसानत, मजदुरतय् अधिकारया विषयय् ल्वायेमाः। 46 साल हांसः पञ्चायतया भित्र घिसा ल्वाःबलय् गय् संघर्ष याःगु खः। देशय् बहुमत जनतात नयेत्वने खानेत अधिकारया निंतिं ल्वाये धकाः झीसं गुगु वचन बियागु दु। व छाय् ल्वःमंका बियागु, वय्कःपिन्सं बिचाः यानादिसँ। फुक्कं राजनीतिक पार्टीया नेतात थ्व विषय बिचाः यानादिसँ, सत्ताय् वःपिन्सं बिचाः यानादिसँ। मन्त्री प्रधानमन्त्रीया निंतिं लोभ यानादीमते छिकपिन्सं। देशया विषय छिकपिन्सं सोचे यानादिसँ। फुटाले लगा छिकपिन्त जिं छु धाःसा, 2007 सालया क्रान्तित सफल याये निंतिं उबलय्‌यागु शहीद गंगालाल शुक्ल, धर्मभक्त शुक्ल शास्त्रीपिं वय्कःपिन्सं गुगु त्याग यानादीगु खः। यदि वय्कःपिन्सं राणातय् ह्वलय् भाःचिता धकाः वय्कःपिन्सं जि परिवार दुःख सी, जि काय् म्ह्याय् ख्वइ, जि मिसा ख्वइ धकाः मतिइ राणातय् ह्वलय् भाःचिता धकाः माफी फ्वंसा, झुके जूसा, झीगु देशय् आः तक राणा शासन जुयाच्वनी। सत्ताय् वःगु राजनीतिक पार्टीया नेतातय्सं थथे याये मोजय् नये खनी मखु, स्वयादिसँ। अले छिकपिन्त जिमिसं हरेक सत्ताय् वःगु राजनीतिक पार्टीया नेतात, कार्यकर्तात, छुं नं पार्टीयागु कार्यकर्ता जुइमा, झी नेपाली जनता धकाः सोचे यानादिसँ। झी मनू जुयाः थ्व समाजय् जन्म जुयाः खः खालि झी संघर्ष याये माः धकाः छिकपिन्सं मतिइ तयादिसँ। थुकियात थ्व हे जिं सल्लाह बिया, झी फुक्कसिया समस्या छगू हे दु का। गु नेपाल क्रान्तिकारी किसान संघया संघर्ष कयाः नेपाली कांग्रेसयागु कार्यकर्तात, एमालेयागु कार्यकर्तात, माओवादीयागु कार्यकर्तात, पञ्चायतया कार्यकर्तात फुक्कसिया वैज्ञानिक बचत जूगु दु, रैतानी अधिकार प्राप्त जुयाच्वंगु दु, यानाच्वंगु दु। अय्‌जूगुलिं थ्व देशय् यदि नेपाल मजदुर किसान पार्टी मदुसा, देशभक्तिपूर्ण संघर्षया पार्टी मन्त। यदि नेपाल क्रान्तिकारी किसान संघ मदुसा, किसानतय् निंतिं हकया निंतिं ल्वाइगु किसान संघ मदु। अले झी फुक्क नेपाल मजदुर किसान पार्टीया तागु विचारधारा छिकपिन्सं सहयोग याइ, संघर्षयात ग्वाहालि बियाः मतिइ तयाः जि बिदा जुया। धन्यवाद।